अचो भाई भगवत गीता जो अमृत पियो। सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। हरि ओम। चो न सब हरि ओम। लगे तो ना बढ़िया चवण में हरि ओम। नथो लगे बढ़िया लगे तो कि न हाया न तो बुधायो। हाँ। हरे राम। भगवान चवंता सभिनी धर्मन जो सहारो छॾे तूं केवल हिकु मूं भगवान जी शरण में अची वञ। मां तोखे सभिनी पापन को मुक्त कंदुम। शोक न कर चिंता न कर। चओ जय श्री कृष्ण। कल तां श्रवण कयो पिया कि गोपियूं थी चवन पयूं सभिनी खे जेके भी गुजरन था गोकुल में गुजरन था जेके उनखे गोपियूं चवन थी हीअ गली न वञो हीअ गली सिधो नंद भवन में वेंदी तो बाबा नंद जे महल में। अरे तो छा थियो? गोपी चवन थियूं मायात पांथा पथि भीम रथ्या दिगंबर कोपी तमाल नील। दिगंबर यानी नंग धड़ंग तमाल नील तमाल जे वण वांगुर नीरो। विन्यस्त हस्तोपि नितंब बिंबी धूत समाकर्षति चित्तवितम। अरे राहगीरो उन गलीअ में मत न वञो भाई बिल्कुल न वञो। छो छाजे करे उहा ॾाढी भयावनी आहे भयानक गली अथव। अरे अहिड़ी कहिड़ी ॻाल्हि आहे? गोपी चवन थियूं उते नंढो सो बालक नंग धड़ंग नीरे नीरे रंग जो नील मणीअ वांगुर पंहिंजे नितंब बिंब ते ॿई हथ रखी करे तमाल जे समान नीरे रंग जो उहो नंग धड़ंग बालक बीठो अथव। अरे बीठो आहे त छा कंदो? वो केवल ॾिसण जो अवधूत अथव। अवधूत यानी ब्रह्म ज्ञानी संत महात्मा वॾो। ॾिसण में साधु बाबा बिल्कुल सरल सीधो साधो। अच्छा लेकिन वास्तव में वो जेको भी साम्हूं आयो उनखे लूटे वठंदो आहे। अरे नंढो सो बालक कीअं लूटींदो? लूटमार केवल तलवार सां थोड़ी थींदी आहे। चओ हरे राम। चाकू तलवार खां भी वधीक जेकी लूटमार थींदी आहे उहा मन जी। अगर मन कंहिं खसे वरितो त माण्हू कम जो ई न रहंदो। चओ हरे राम। चाकू तलवार खां त बचण जो उपाय आहे पर जंहिंजो मन भगवान खसे वरितो उहो त पाण ई डुकी ईंदो न होॾे। त गोपियूं चवन थियूं उहो ॾिसण जो साधु बाबा अथव लेकिन कोई भी साम्हूं निकितो त उन पथिक यानी रस्ते ते गुजरण वारे जे चित रूपी धन खे लूटे वठंदो आहे। पक्की ॻाल्हि आहे छॾींदो न आहे। वो जो कारो कारो नंग धड़ंग बालक वेठो आहे तव्हां उन खां लुटिजी वेंदो भाई खाली रहिजी वेंदव। अहिड़ो चोर अथव कि सभु ख़तम करे छॾींदो। एवरीथिंग इज फिनिश। चओ हरे राम। ओॾे वञिजो ई न बिल्कुल न। पहिरियों ई ख्याल रखिजो अगर हली वयव त पोइ सदा जे लाइ हली आओ। इन करे कोई भी सुठी तरह सां जीअण चाहे त ओॾे न वञे भाई। उनजो नालो अथव कृष्ण। छा नालो आहे उनजो? कृष्ण। कृष्ण चवंदा आहिनि खींचण वारे खे कर्षयति इति कृष्ण। कृष्ण यानी जेको खींचे वठे। हिकु बार खींचे वठे त पोइ वरी छॾे ई न। उन सां पहचान न थिए तेसि ताईं ठीकु आहे। अगरि उन सां पहचान थी वई त मामलो ख़तमु। पोइ कंहिं बि कम जा कोन रहंदव। टिनी लोकनि में निकम्मा थी वेंदो। टिनी लोकनि में भउ तो थियो न ॾाढो है न। मतां वञूं भगवान खे ॾिसूं हितां मतां कुझु खसे न वठे पैसो पाई है न। मतां कुछ डिमोशन न मिली वञे। सही ॿुधायो भउ तो थियो न। हाँ हरे राम। छा कजे? तॾहिं त भाई